सभी भाइयों को राम राम। मैं लोक गायक रमेश धनोरी। भाई, एक पंडित जी ने भजन कर्म के ऊपर लिख्या है, पंडित हरिकेश पटवारी जी का भजन है, तो मैं बातें बातें सुनाऊंगा वो भजन। कर्म लिख्या फल पड़ै, भोगणा ना कोई तदबीर बणै। कर्म से राजा सेठ बादशाह, कर्म से नंग फकीर बणै। पहली कली में, कर्म तार दे गद्दी पर से, कर्म से तख्त और ताज मिलै। कर्म से बुग्गी पिनस पालकी, मोटर हवाई जहाज मिलै। कर्म चढ़ै तो फौज रसाले, भूमंडल का राज मिलै। कर्म उतर ज्या किसे खजाने, ना पेट भराई नाज मिलै। भाग्यवान के सदावर्त में हलवा पूरी खीर बणै। कर्म से राजा सेठ बादशाह, कर्म से नंग फकीर बणै। कर्म से मूर्ख, कर्म से ज्ञानी, कर्म से कायर सूरा हो। कर्म से डाकू जालसाज, बदमाश चोर ठग पूरा हो। कर्म से भोगी, कर्म से रोगी, कर्म से कबरा कूरा हो। कर्म से सोणा, कर्म से भूंडा, कर्म से काला भूरा हो। कर्म से निर्बल, कर्म से योद्धा, बली पगंबर पीर बणै। कर्म से राजा सेठ बादशाह, कर्म से नंग फकीर बणै। कर्म से हजूर शरीफ, कर्म से बैली लाडू खाणा हो। कर्म से लंगड़ा लूला गूंगा अंधा बहरा काणा हो। कर्म से दुखिया, कर्म से सुखिया, कर्म से पागल स्याणा हो। कर्म से ओढ़ै स्याल दुसाले, कर्म से भगमा बाणा हो। बिना कर्म ना बणै सिपाही, कर्म से बड़ा वजीर बणै। कर्म से राजा सेठ बादशाह, कर्म से नंग फकीर बणै। तो चौथे अंतरे में क्या लिख्या पंडित जी ने? कर्म रेख की चाल नहीं समझी मूंड गवार तनै, झोंक्या बाड़ रह्या दिल्ली में ढोई मुफ्त बगार तनै। कर्तव्य सो भोग्या तब न्यू बतलाते छह चार तनै, जिसे कर्म करे थे हरिकेश फेर उसी मिली पटवार तनै। पहले कर्म लिख्या जा बंदे, पाछै तेरा शरीर बणै। कर्म से राजा सेठ बादशाह, कर्म से नंग फकीर बणै। जय हिंद, जय भारत।